भुला गे। हे, तोर तो रोज रोज के टिफिन भुलाए के आदत पर गे हे रे, हैं? मोर करा पैसा लेके, पैसा लेके खाए बर, हैं? पैसा सोझे आथे का? चल उतर। चल, बस्ता उतार, उतार बस्ता। अब बैठे कर। मैं बीड़ी लाना था, बेच के लान दे। ये देख, ये देख, ये 5 किलो बीड़ी हे, तेला बेच के आबे गांव भर में किंदर के, तब तोला खाए मिलही। हैं? पैसा ऐसे थोड़े मिलथे, कमाए मिलथे, तब तोला पता चलही कि पैसा कैसे मिलथे। हैं? तोर सब मस्ती घुसर जाही, पढ़ाई लिखाई सब बंद हो जाही, यदि सही तरीका से काम नहीं करबे त। धर, एला बेच के आ। धर, अब जा, चल। का करंव यार, बड़ा परेशानी हे। मोर बाबू ह मोला कहे हे कि ये बिही ल तैं बेच के नी लाबे त तोला घर म घुसन नी देवंव। अउ फइकाव ल दे दे हे। अउ ऊपर से इहू म कहे हे कि तैं कल ले स्कूलो नी जास। ओना सदर पारा म एक झन चिरपोटी टूरा रथे, तेन ह साग भाजी अउ बिही बेचथे। ती ले न मैं जाके एला दे देथंव, अउ कहिहंव, एला तैं बेच देबे अउ जतका भी पइसा होही ना, तेला आधा आधा हमन ले लेबो। चल, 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 चल। चिरपोटी, चिरपोटी। का होगे लाला? एती आ, एती आ। बता, का हो? मैं सुने हंव कि तैं साग भाजी अउ बिही बेचथस। हाँ, बेचथंव। हाँ, त मैं ह ना बिही लाय रहेंव। हाँ। त एला त बेचबे। हाँ। अउ जो पैसा बनही ना, तेला आधा आधा लेबो। ठीक है। अब जात हंव लाला के बिही ले बेचे, गली गली में जाहूं बेचहूं। देख ले ना, देख ले ना, देख तो ले। मोर बिही ले, देख तो ले, मोर घर के गोला के बिही हे दाई। 30 रुपये में कहूँ लिही गा? कइसे नहीं लिही गा? घर के गोला के देसी बिही हे। बिही ले, आ बिही ले ला वो। कइसे नहीं लिही वो घर के बिही वो? बने नहीं हे का? ले बिही ले, बिही। कतका म देबे तेला तो बता। तैं कतका लेबे तेला तो बता। 10 रुपया लगा। 10 रुपया नहीं पड़ेगा। ले बाबा। हाँ, हाँ, नहीं। ले तो, 20 रुपया तो आ जाई। 5 रुपया नहीं पड़ता वो। बिही। बाबा, बिही लेबे का? हैं? बिही। अरे चिरपोटी, कतना लगाएस तोर बिही के? 20 रुपया तो आ भाई। बाबू, बाबू, ए तो बिही लाए हंव गा। हाँ, महूं ल खाए के शौक लागत रहिस रे 2-3 दिन ले। कहाँ लानेस रे? बिसा के लाए हंव बाबू। देखा, देखा। ये देख। ये काय रे? ये तो जूठा जूठा सा दिखत हे। बेंदरा चोंचा म दे हे ना बाबू। चल दे, कहाँ पाए वो पैसा? तैं कापी ले दे रहे, ओकरे लेके आए हंव। कापी ले दे रहे, नहीं, नहीं बाबू, नहीं बाबू, नहीं। कापी ले तो कापी ले रहे, चल, एला तैं जा, बेच के आबे, चल। हाँ। अउ कापी लेके आबे। हाँ। अब ए बिही ल मैं काय करिहंव? आइडिया। आज बिही ल छील के अमरूद बना के बेचे बर जाहूं। अब तो ये बिही ह छिला के अमरूद बन गे। अब जात हंव एला बेचे। ई छे रे बाबा, ई छे, ई हमारी। मैं नो बाबा। ए, मारिस बाबा। मैं नो होगा। ई मारिस बाबा। झूठ बोलत हे। मारिस बाबा। मैं नो। मारिस बाबा। मार बाबा, मार। ए, मार, मार, मार। बाबा, रुक ना रे, बिही ला दे। बता दे। अरे, अरे बाबा, तोर बिही ला हे रे, देख, ए, तोर बिही ला हे। चल, टुकनी धर, चल। हाँ बाबा, चल, चल बाबा। चल। बिही छोड़ के भागिस हे टूरा, ऐसे छोड़ नहीं हो पाएगा इतना यार। ले देख बाचो दादा। बाबू, ये बिही ला वापसी करे कापी लाए हंव। हाँ, ठीक है, अच्छा करे गा। ले, रख, हैं? जानथस, हाँ। मोकर बिही ले ना, हाँ। चीख चीख के फेंक दे रहे। अरे चिरपोटी, कतना लगा तोर बिही के? 20 रुपया तो आ भाई। तुमका कस्सा कस्सा सन दिखत रे। एकदम गेदरा हे भाई, घर के कोला के। ये तो कस्सा सन दिखत हे, चीख के देखा का? चीख के तो देख तो। ए बिही चीख के। ये तो एकदम वो एक मोर्रो से। ए बिही चीख के देख। ये तो पूरा पनिया हे रे। ए बिही चीख के देख। ये तो पूरा खट्टा हे वो। ले भैया, ए बिही मस्त हे, स्वादिष्ट बिही। इहू एकदम अम्मट हे रे। ए बिही चीख, एकदम शक्कर से ऊपर। शक्कर से ऊपर? हाँ। ये तो एकदम पच्चर हे वो। ये ला खा। ये ला खा। ये ला खा। साला तो तुम सब बिही ला खा दे अउ जूठा करके फेंक दे। मोर बिही सब ला खा दे, जूठा करके फेंक दे। मम्मी पैसा ले दी तो पूरा खा दी। मोर बिही जूठा कर करके फेंक दी पूरा। मोर बिही पैसा दे पूरा। नहीं देता। मोर बिही पैसा। नहीं देता। अबे सब बिही ला मैं घर लेके जाहाँ, बाबू ला दिहाँ, बाबू कर पैसा मांगहाँ, ओकर फुल कुछु कुछु खाहाँ। Oh no! तो कैसे होइस रे? त ओला लाए न बाबू, त ते मोला झांय झांय मारे। हाँ। फिर ओला मैं लेगे, अच्छा से छील छुली के, हाँ। अमरूद बना के, हाँ। ओला बेचे बर चल देहे। हाँ। फिर रास्ता म चिरपोटी अउ ओकर बाबू मिलिस। हाँ, त कैसे होइस रे? त बाबू, हाँ। ओमन मोला दुनों झन ना, हाँ। मारे बर कुदोइस। हाँ। त मैं उहाँ ले भागत भागत एती आ गे। हाँ। बाबू, हाँ। ते 20 रुपया देहे रहे ना, हाँ, हाँ। ओकरे दे कापी लेके आए। हाँ। फिर बाबू, हाँ। मैं कल स्कूल जाहाँ त ओमन मोला मारही। नहीं ना, मैं समझा दिहाँ ना चिरपोटी ओकर बाबू ला। हाँ, चल, अब ठीक। बढ़िया, अइसना गलती ते कभू झन करे। हाँ, मैं अच्छा से पढ़िया लिखिया अउ तोला बहुत बड़े डॉक्टर बन के दिखाहाँ। हाँ, चल, ठीक है, ठीक है बेटा। कैसे मोर बिही बेचाइस? कतका पैसा होइस? तोर बिही नहीं बेचे भाई, तोर बिही के चक्कर में बहुत मार पड़े भाई। तोर बिही ते रख, मैं तो जात अपन घर। हाँ जी, लइका सुबह ले गे हे, खाना नहीं खाए हे, शाम होत हे, थोड़ा देखे जाता कहूँ कोती, बोला लइका ला, पता मोर जी बड़ घबरात हे। बाबूजी। बेटा, राजा बेटा आगे। लाला बिही बेचा गे रे। पैसा कमाना बहुत मुश्किल काम हे बाबूजी। मैं कल ले अपन टिफिन लेके जहाँ, टाइम से स्कूल जहाँ, अउ मैं ह ना पढ़ लिख के एक दिन कलेक्टर बन के दिखाहूँ। हाँ बेटा, शाबाश। मोर शुभकामना हे बेटा, ते बहुत बड़े आदमी बन, कलेक्टर बनिहा कहा था, ते कलेक्टर बन, मोर आशीर्वाद हे। देखा संगवारी हो, आप मन तो हमन के वीडियो ला देखे छो, ओमा मोर का हालत होइस हे। अइसन गलती आप मन झन करियो। अपन घर परिवार अउ माता पिता के नाम ला रोशन करो। आप मन हमर वीडियो पसंद आही त लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो अउ बेल आइकन के बटन दबाए बर झन भूलो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।